अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहियो? उम्मीद आहे त ख़ैरियत सां हूंदा। दोस्तों, अॼु जेके अल्फाज़ अव्हांजे साम्हूं पेश करे रहियो आहियां उन जी ख़ासि फ़रमाइश कई आहे। कंडियारी खां असांजो भाउ आहे अवेस चांडियो उन जी, सो अव्हां भाइरनि जे पेश नज़र कजे। हयाती जे हूंदी त तकलीफ़ हूंदियूं, हयाती जे हूंदी त तकलीफ़ हूंदियूं, ख़ुशी कहिड़ी शइ आहे ॾुखनि ना ॿुधायो। अंधेरनि सां आहे चिरागनि जी रौनक, उजल साम्हूं सिज जे ॾींहंनि ना ॿुधायो। अचे खिलती कॾहिं हुयुसि मां सोचींदो, ॾिसी आईने ॾे आहियां ख़ूबसूरत। अचे खिलती कॾहिं हुयुसि मां सोचींदो, ॾिसी आईने ॾे आहियां ख़ूबसूरत। मगर मस्तियूं सारियूं भञी आशिकी वई, मां कुझु बि न आहियां हुस्न ना ॿुधायो। उमिरि जे वधण जो पतो की न पए हां, अगरि इश्क दिलि ते न घेरो करे हां। उमिरि जे वधण जो पतो की न पए हां, अगरि इश्क दिलि ते न घेरो करे हां। अकेला थियासीं थियो अहसास दिलि खे वियो गुज़री बचपन, ॾुखनि ना ॿुधायो। ए नादान जीअण जो अथई शौक़ु पोइ ॿुध, हिते हाल हर में आहे रहणो पवंदो। ए नादान जीअण जो अथई शौक़ु पोइ ॿुध, हिते हाल हर में आहे रहणो पवंदो। जीअण जो त नालो आहे इम्तिहान, ख़ुशि नारज़ी ऐं गमनि ना ॿुधायो। ए दीवाना गुल जा हिते सभु आफ़ानी, ए दीवाना गुल जा हिते सभु आफ़ानी, लॻा दिलि मगर एतिरी जो हिजर में। सगी जी ख़ामोश चांडिया हिते हसीन, गुलाब छणी विया चमन ना ॿुधायो। हयाती जे हूंदी त तकलीफ़ूं हूंदियूं, ख़ुशी कहिड़ी शइ आहे ॾुखनि ना ॿुधायो। अंधेरनि सां आहे चिरागनि जी रौनक, उजल साम्हूं सिज जे ॾींहंनि ना ॿुधायो।